लेकिन प्रिंसिपल साहब, वो तो तोर बेटी असन दिखत का जी? मोला बिक्कट डर लगत हे विद्यासागर। मोर घर वाले मन मोर हगना मुतना बंद कर दे हे। दिन भर मोर ऊपर निगरानी रखे रहिथे। मोला, अले ले। आ दई। अले तहूँ ह बेटा, अले। आ दई। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। अरे वाह, का लइका हे यार, का संस्कार हे। अपन ह खुद भींगत हे, लेकिन अपन प्रेमिका ला भींगे ल नइ देवत हे। इसने प्यार करइया होना चाही। काला कहिथस मास्टर साहब? अरे पीछू मुड़ के देख ना रे बइला। देख, प्यार एला कहिथे यार। अपन खुद भींगत हे, लेकिन अपन प्रेमिका ला भींगे ल नइ देवत हे। प्यार इसने होना चाहिए यार। लेकिन प्रिंसिपल साहब, वो तो तोर बेटी असन दिखत का जी? अउ वो टूरा हा हमर स्कूल के महान गधा विद्यासागर असन लगत हे। चुप बे साले बइला, तैं पहिली जा अपन आँखी के नंबर चेक करवा। साले कुछ भी बोलत हच। मोर बेटी इसने करेच नइ सकय, मोर बेटी ल मैं भारी संस्कार दे हूँ। प्रिंसिपल साहब, चश्मा के नंबर चेक करवा के जरूरत मोला नहीं, तोला हवय। अपन बेटी असन ला नइ चिन्हे सकत हच। चुप बे साले, ज्यादा बात करत हच। तैं सेखी मारे बर चश्मा पहिने हच ना, तेला पहिली निकाल के देख। अउ तोर आँखी म चिपरा भरे हे ना, तेला पानी म धो के देख। अब तोर बात ला विश्वास करे लगही यार। ए साले गधा ऊपर तो मोला पहिली ले शक रहिस हे। रोज मोर बेटी के आगू पीछू घूमे साले ह। कुछ कर प्रिंसिपल साहब, नहीं तो फेर तोर बेटी हाथ से निकल जाही। तैं सही कहत हच यार। चल ए टूरा घर जाबो, अउ एखर दाई ददा ल समझाबो, अउ अगर नहीं समझही ना, फेर जानथस तो का करना हे तेला। घर म त कोनो नहीं तइसे लगत प्रिंसिपल। अरे चिल्ला ना रे, घर अंदर तो होही रे। ए बुधारू, ए बुधारू। अरे आवा गुरुजी, आवा, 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 बइठा, आवा, आवा। ए कोट वाला जानथस धन नइ जानस बुधारू? ओला कइसे नइ जानबो जी? ए तो हमर गांव के स्कूल के नवा प्रिंसिपल हे का? हाँ, हाँ, जान डरेंव, जान डरेंव। त खड़े काबर हव मास्टर हो, बइठा न गा। हमन बइठे बर नइ आएन बुधारू। ए प्रिंसिपल साहब तोर में कुछ कहे बर आए हे। का बात हे मास्टर साहब हो, बतावा ना। देख बुधारू, मैं तोर सो झगड़ा लड़ई करे बर नइ आए हंव। मैं तोला ए बताए बर आए हंव कि तैं अपन बेटा ला समझा दे। मोर बेटी ल बिकट देखथे तोर बेटा ह। त एमा समझाए वाला का बात हे प्रिंसिपल साहब? तोर बेटी खूबसूरत होही, एकर सेती देखथे मोर बेटा ह। अब तोर बेटी खूबसूरत हे, त मोर बेटा का, पूरा स्कूल भर के मन देखही तोर बेटी ला। अउ अगर ढेरी कनवी रहितिस, त कोन देखतिस मार तोर बेटी ला? तोला तो अउ गर्व होना चाही जी कि मोर बेटी ल सब कोई देखत हे अइसे कहिके। ए बुधारू घलक ठीक कहत हे। अरे चुप बे। अरे देखे वाला बात नहीं हे गा, मोला ए बात के टेंशन हे कि तोर टूरा ह मोर टूरी के आगू पीछू म घूमथे। देख प्रिंसिपल साहब, जेन मेर गुर हे, ओ मेर माछी झुमबेच करही भई। ठीक उसी प्रकार तोर बेटी खूबसूरत हे, त टूरा मन ओकर आगू पीछू घूमबेच करही भई। चल ठीक हे, एहू बात तोर सर्वमान्य हे, लेकिन आज भरे बरसात म तोर टूरा ह मोर टूरी ल छाता काबर ओढ़ाइस? एखर नियाव तैं मोला दे जी। अब भरे बरसात म कोनो खूबसूरत टूरी भींगत हे, त ओला मोर टूरा छाता ओढ़ा दिस, त कोन से मार अपराध कर दिस? हैं? कोन से मार अपराध कर दिस? बरसात के पानी हे, अगर तोर बेटी भींगतिस अउ ओला सर्दी खांसी धर लेतिस त? एक ऐसा कोदू आदमी है यार, ये साला हर बार मेरे बात को उल्टा ले रहा है। चल ए मेर चल प्रिंसिपल साहब, इमन पूरा पागल हे। चल ए मेर चलथन। चल यार सही म, ये साले मन पूरा पैदल पागल हे। बाबू, ए प्रिंसिपल मन हमर घर काबर आय रिहिस गा? ए, कुछु नहीं रे, ए रद्दा ला भुला गे रिहिस त मोर में पूछत रहिस हे। अच्छा, ए बता बेटा, तैं वो प्रिंसिपल के टूरी ल लाइन मारथस ना? बता, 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 बता। हाँ बाबू। अउ आज वो टूरी ल छाता ओढ़ाय रहेस ना बेटा? हाँ बाबू, ओढ़ाय रहेंव गा। साले चोर नहीं तो, मोर नाक ला कटवाथस बे। मोर तेंदू के लाठी कहाँ हे वो? कहाँ हे वो? कहाँ हे वो? रुक ना बे, कहाँ भागत हे बे? रुक ना बे, साले चोर नहीं तो, पूरा मोर नाक ला कटवा दिस साले ह। पहला पहला प्यार के पहला मुलाकात। ए टूरी ह कै बजे आही यार? ओला अगोरत अगोरत मोर तरुआ सुखा गे साले ला। झाऊ, मैं आ गे हूँ। तोरे अगोरा म बेरा पहा गे रे, बड़ बेरा करे संगी। अब कइसे करहूँ जी? मोर दाई बाबू मोला निकले नइ देवे बाहर, तभो ले बाहिर करे के बहाना म आए हूँ। अरे लबरी, तोर प्यार म मैं लबरा हो गेंव, अउ घाम म बइठे बइठे मैं चितकबरा हो गेंव। मोला बिक्कट डर लगत हे विद्यासागर, मोर घर वाले मन मोर हगना मुतना बंद कर दे हे, दिन भर मोर ऊपर निगरानी रखे रहिथे। मोला तो कभू कभू अइसे लगथे कि ये दुनिया वाले मन हमन ला एक होय नइ देवय। तैं चिंता मत कर वो मोर जान, मोर रहत ले दुनिया वाले हमन ला अलग नइ कर सकय। मैं तोर लिए पूरा दुनिया से लड़ जाहूं। दी टूरा हरे, मारा साले ला। आ दई। आ दई। मत मारा मोर बिद्दे सगा ला, मत मारा, मत मारा। मत मार, छोड़ दे मोर बिद्दे सगा ला, छोड़ दे रोगहा। तैं ओती कहाँ जाथच? चल एती आ। मोर बिद्दे सगा ला मत मरवा न गा, मैं ओला भक्कम प्यार करथंव, मैं ओखर बिना नइ जी सकंव, मैं कुछु कहीं खा के मर जाहूं नहीं फेर। तैं मेर ले चल तो टूरी, तोर मजा ल तो मैं घर में बतात हंव। हाय बाबू छोड़ दे न गा, हाय गा। त चल ए मेर कहि देंव ना। ए प्रिंसिपल, मोर ज्योति ल छोड़ दे, नहीं तो ठीक नहीं होही। आ दई। तैं अपन बेटी ल लेके जा, हमन ए टूरा के मजा ल बतात हन। अच्छा के मारहां सारा ला, गोड़ हाथ टूट जाय सारा के। हाय बाबू, मोला छोड़ न गा। ओ प्रिंसिपल के टूरी संग प्यार करबे रे साले। आ ले। आज तो तोला इतने मार के छोड़त हंव, अगर तैं प्रिंसिपल के टूरी के पीछू नइ छोड़बे ना, त साले तोला जिंदा गरिया दूहूं। अबे विद्यासागर, अरे एती बर तैं रोवत बइठे हच, ओती बर प्रिंसिपल हा तोर ज्योति के शादी अंते बर करत हे। का केहेच? आन सो शादी करत हे? हव रे, आने सो शादी करत हे। अउ जेकर सो शादी होत ना, तेन बहुत बड़े डॉक्टर हे कहिथे। मोर रहत ले अपन बेटी के शादी वो प्रिंसिपल अंते बर नइ कर सकय। चला रे भाई, शादी रोकवाबो रे। ओम मंगलम मंगलम कुंडलीकाक्षम मंगलम मंगलम तनोहरी। हाँ, तो वर वधू एक दूसरे को हार पहनाइए। रुक जा। हैं, कोन जी, इतना जोर से चिल्लात हच? चल ज्योति, तोला लेगे बर आए हंव। चल भाग के शादी करबो। चल विद्यासागर, मोला इहाँ से बहुत दूर लेग जा। तुमन कोन हव बे? अउ मोर डौकी ल कहाँ लेगत हव? चुप बे साले, जादा बात करबे ना, त इही टेंगन तोला काट दूं। अउ कहाँ के तोर डौकी बे? साले अभी शादी होय नइ हे, अउ मोर डौकी ल कहाँ लेगत हस बे कहत हस? चुपचाप ए मेर बइठ। चल विद्यासागर। आ ले ले। आ दई। आ ले तहूँ बेटा, आ ले। आ दई। चल विद्यासागर।